जो चाहथस, ओ मिल जाना सफलता हरे, अउ जो मिले हे, ओला चाहना ही प्रसन्नता हरे। ए जिनगी म तैं कतको हार जा, ए बात मायने नइ रखे, काबर कि तैं केवल जीते बर ही पैदा हो हस। जिनगी में रिस्क ले से कभू झन डर, या तो तोला जीत मिलही, अउ हार जाबे त सीख मिलही। अगर तोला हारे से डर लगथे, त जीते के भी मत सोच। सपना अउ लक्ष्य में एक्केच अंतर हे। सपना बर बिना मेहनत के नींद चाही, फेर लक्ष्य बर बिना नींद के मेहनत। तैं कथस, अगर पइसा हो त मैं कुछ करके दिखाहूं, अउ पइसा कथे, तैं कुछ करके देखा, फेर मैं आहूं। ए जिनगी में तैं कतको धन धन कर ले, फेर मरे के बाद शोक पत्रिका में निधन ही लिखे जाबे। याद रख, केवल मरे मछरी ला ही पानी के बहाव चलाथे। जे मछरी म प्राण होथे, वो अपन रस्ता खुदे बनाथे। अगर तैं सीस बन के ककरो खुशी ला नइ लिख सकस, त सीस मेटना बन के ककरो गम ला ही मेट दे। जिनगी में गिरना भी बने होथे, औकात के पता चलथे। बढ़थे हाथ जब उठाए बर, त अपनों के पता चलथे। हित चाहने वाला दूसर भी अपन हरे, फेर अहित चाहने वाला अपन भी दूसर हरे। अपन हौसला ला झन बता, तोर परेशानी कतका बड़े हे। तोर परेशानी ला बता, तोर हौसला कतका बड़े हे। जिनगी में बने मनखे ला झन खोज, तैं खुदे बने मनखे बन जा। तोर से मिलके शायद ककरो तलाश पूरा हो जाए। मनखे बड़े हो या छोटे, कोई फरक नइ पड़े, ओखर कहानी बड़े होना चाहिए। याद रख, जिनगी लंबा नहीं, बल्कि बड़े होना चाहिए।